जब नवा गायक रहू, त कोई न कोई ऐसे गीत ला उठाए लगथे कि हाँ, जेला थोड़ा से सुने, कम से कम ओकर बहाना मोला सुन डरे। तो अइसने हमर साथ भी होइस हे। आदरणीय दुकालू यादव जी के एक गीत रहिसे, बहुत फेमस फेमस गीत रहे ओमन ह। और काबर कि एज ए गुरु हम देखथन जस के विधा में जस सम्राट कहे जाथे आदरणीय दुकालू यादव जी। तो एक तो ये भी है कि लगाव भी रहिसे, अध्यात्म से भी लगाव है और अपन धार्मिक जो गीत मन है, जस वगैरह है, ओकर से भी लगाव रहिसे। तो सबले पहले हमन ह वो गीत मोर वायरल हो रहिसे, माटी माटी मा गड़ना करके एक गीत है, ओला आप सुनाहूँ तब पता चल जाही। माटी माटी मा गढ़ना करके नौ दुर्गा ला बनाए ओ। आनी बानी के रंग रोगन मा अंग ला तोर सजाए ओ। लुगरा पहिराए ओ, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा हे महामाई, नौ दिन बर आए।